अस्य श्री हनुमान कवच स्तोत्र मंत्रस्य श्रीरामचंद्र ऋषि अनुष्टुप छंदः। श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मजेति बीजम्। अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीव बान्धवः। मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी। हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः। पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मजेति बीजम्। अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीव बान्धवः। मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी। हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः। पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते।
हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्
प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः। मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा। कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी। हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः। पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान् परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अञ्जनीसुनुरिति शक्तिः वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत्प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः। मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा। कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी। हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः। पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान् परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अञ्जनीसुनुरिति शक्तिः वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत्प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तर
उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः ध्रुवो पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मजेति बीजम् अञ्जनीसुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः ध्रुवो पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मजेति बीजम् अञ्जनीसुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु
ग्रामणी सदा। कर्णों में वायुपुत्रस्तु नासिकां में सुग्रीव बान्धवः। मुखं में पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कंठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ में पातु केसरी। हृदयं में पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरु में पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे में पातु महामनाः। पादौ में पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान् परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अंजनीसुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो में अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णों में वायुपुत्रस्तु नासिकां में सुग्रीव बान्धवः। मुखं में पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कंठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ में पातु केसरी। हृदयं में पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरु में पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे में पातु महामनाः। पादौ में पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान् परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अंजनीसुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो में अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णों में वायुपुत्रस्तु नासिकां में सुग्रीव बान्धवः। मुखं में पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कंठं पातु
हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्
हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थम जपे विनियोगः। हनुमान पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः। ध्रुवो पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः। मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा। कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी। हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः। पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अञ्जनीसुनुरिति शक्तिः वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थम जपे विनियोगः। हनुमान पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो मे अञ्जनीसुनु भालं पातु महाद्युतिः। ध्रुवो पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः। मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा। कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी। हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः। पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अञ्जनीसुनुरिति शक्तिः वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थम जपे विनियोगः। हनुमान पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न
पुत्रस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अञ्जनीसुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरू मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम् अञ्जनीसुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु
चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णों में वायुपुत्रस्तु नासिकां में सुग्रीव बान्धवः। मुखं में पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कंठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ में पातु केसरी। हृदयं में पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरू में पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे में पातु महामनाः। पादौ में पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो में अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णों में वायुपुत्रस्तु नासिकां में सुग्रीव बान्धवः। मुखं में पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा। कंठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ में पातु केसरी। हृदयं में पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः। कटिं पातु महाबलः ऊरू में पातु वायुजः। जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे में पातु महामनाः। पादौ में पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा। य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा। सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत्। यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते। श्री हनुमान परमात्मा देवता मारुतात्मज इति बीजम्। अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम्। श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः। हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः। प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः। ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी। लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः। शिरो में अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः। ध्रुवौ पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा। कर्णों में वायुपुत्रस्तु नासिकां में सुग्रीव बान्धवः। मुखं में पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधि सदा।
देवता मारुतात्मजेति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः ध्रुवो पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनुमान् उदरं पातु मारुतिः कटिं पातु महाबलः ऊरु मे पातु वायुजः जानुनी पातु विन्ध्याचलवासी जङ्घे मे पातु महामनाः पादौ मे पातु पवनपुत्रः सर्वाङ्गं पातु सर्वदा य इदं कवचं दिव्यं नित्यं पठेन्नरः सदा सर्वान् कामान् वाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् यः पठेत् शृणुयाद्वापि सर्वदुःखैः प्रमुच्यते श्री हनुमान् परमात्मा देवता मारुतात्मजेति बीजम् अंजनी सुनुरिति शक्ति वायुपुत्र इति कीलकम् श्री हनुमत् प्रसाद सिद्ध्यर्थं जपे विनियोगः हनुमान् पूर्वतः पातु दक्षिणे पवनात्मजः प्रतीचां पातु रक्षोघ्न उत्तरस्यां कपीश्वरः ऊर्ध्वं वायुसुतः पातु अधोभागं च केसरी लङ्कादाहकः पातु सर्वाङ्गं वायुनन्दनः शिरो मे अञ्जनीसुनुः भालं पातु महाद्युतिः ध्रुवो पातु महातेजा चक्षुषी ग्रामणी सदा कर्णौ मे वायुपुत्रस्तु नासिकां मे सुग्रीवबान्धवः मुखं मे पातु वीरात्मा जिह्वां विद्यानिधिः सदा कण्ठं पातु कपिश्रेष्ठः स्कन्धौ मे पातु केसरी हृदयं मे पातु हनु